चूहे मिलके सुन लो, कुछ भी कर ना पाओगे। सारी विकटें गिर जाएंगी मुझसे जो टकराओगे। एक गेंद से तीन विकेट गिराऊंगा। तीनों चूहे मिलके सुन लो, कुछ भी कर ना पाओगे। जैसे एक भगोड़ा भागा, तुम भी भाग जाओगे। गिनती कर लो मिलकर, पहले बारी किसकी आनी है? डीजल डाकू ड्रामा, सबकी कांपे टांग जानी है। गिनती कर लो मिलकर, पहले बारी किसकी आनी है? डीजल डाकू ड्रामा, सबकी कांपे टांग जानी है। हो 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 हो। هلو هلو اسلام آباد هلو، امر بن معروف جلسي ۾ شرڪت لاء ضلعي نوابشاهه جو قافلو 26 مارچ ڇنڇر تي ٻين بجي گل محمد رند، مير عنايت علي رند، رئيس امام علي انڙ جي اڳواڻي ۾ اسلام آباد روانو ٿيندو، جنهن ۾ شريڪ ٿي وطن عزيز سان محبت ۽ ملڪ لٽيندڙ ضمير فروشن سان نفرت جو اظهار ڪندا. پاران ڪرم علي رند، قاضي احمد ۽ ڌني بخش مگسي سڪرنڊ. जो भी दौलत लूटी तुमने, सारी वापस आएगी। जेल में सारे जाओगे और कांपे टांग जाएगी। जो भी दौलत लूटी तुमने, सारी वापस आएगी। जेल में सारे जाओगे और कांपे टांग जाएगी। हो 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 ਹੋ। ਕੱਲ ਦੇ ਚੋਰ ਸਾਰੇ ਅੱਜ ਇੱਕੋ ਨਾਲ ਨੇ। ਹੋ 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 ਹੋ। ਕੱਲ ਦੇ ਚੋਰ ਸਾਰੇ ਅੱਜ ਇੱਕੋ ਨਾਲ ਨੇ। ਹੋ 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 ਹੋ। ਕੱਲ ਦੇ ਚੋਰ ਸਾਰੇ ਅੱਜ ਇੱਕੋ ਨਾਲ ਨੇ। एक गेंद से तीन विकेट गिराऊंगा।